Kapuni takuk tai bukuk chong nok bar news mangpling bukak tai norok na hanya hai mangplik tu boima phayoka thanai sal kisa sikang 11 tarik September 2025 ni salo belaikino wana ma singcha khoroksa tipra sangai general rongni area wo khoroksa tipra sangai tongja jao bini bumungkha monodon tirpra Rajnagar South bolok baikhe khobjak tirpra mane amchaita Engkau bahkino sini monodon tirpra no khoroksa tirpra sanugui buni bosongni bororok phainai rok Bangladeshi rok phaiei bini rabar bufang kotor kotor je kaijak rok no bebak no tane khibiri bekha raija sayatui ketai bebang no buni bosongni borok botongo rabar o kaijak engke borokni khe tamgui tanjagya ajaga khoroksa monodon tirpra khoroksa tirpra sangui o general area o tongma bai tong singla bai tipra sam khang nugui tani bagai o raba rong no tanani nangkha bini abun sungmung kotora sajak tabuk tirpra haste gnangai belaikino wana ma singcha o bahanyo tipra sa nugui o baikino general area rogo o bahai mani khni kajak rok no o bahke yagrumani belaikino raja sayani bisingti obo belaikino salia go bahanyo tungklanani nangkha o amchayo gotamo kok salakya naitongni mangplikni bisingtui Monodon Tirpra pinam notice rabar bagan tamne jawab mari nai arkle se suspend ma khalai nai arkle suspend ma khalai nai Monodon Tirpra ni rabar bagan tamne tini bini bagan pinam notice tamne jawab mari nai arkle se no tini simple suspend ma khalai nai notice bagan tamne jawab mari nai Monodon Tirpra ni rabar bagan tamne tini se jawab mari nai ऐसे में तीन दिन सस्पेंड मार खले ना আর কি কথা তো কোনটা লোক কোনটা তো অন্যায় হইছে না আমরা শাস্তি পাইছি না কি শাস্তি পাইতেছ নাকি লাগা সমস্যা অন্যায় করলে 100% শাসন করতে হয় 100% করবো কিন্তু 1 ঘন্টার মধ্যে আধা ঘন্টার মধ্যে করতে পারবেন 1 ঘন্টা আধা ঘন্টার মধ্যে করতে দাও আপনারা কি করছেন তাই না সরকারি মানুষের রূপ আছে কেমনে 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 এটা তো বলছি কথা চলছে না কথা মানছি না
bagai mengkau itu kita keraskan bagai itu ini juga ada mana itu apa kono ini kalau kono bolong itu dia itu bila muda kita juga ambil itu sekarang itu yang kami jaga dengan itu ini itu kan kami sampai ke sini juga memang itu kok kita ada kan ini yang kemarin tes kemarin itu yang kita harus kita ada kan बिना नोटिस बिना नोटिस कैसे वो पकड़ कर दिया আমরা তো সিলেট আছি সব লোক লিখে দেন অটো তো আমরা লোক জবাব দিতে হবে আমরা তো সিলেট আছে তালা লাগা তালা লাগা তালা লাগা ওই তালা লাগা ওই তালা লাগা তালা লাগা ওই তালা লাগা তালা লাগা দীপক চন্দ্রদাই দেব ভিতরে পারলে ভাই ওই তালা লাগা দীপক চন্দ্রদাই পারলে ভালাইতাছে ওই দীপক চন্দ্রদাই ভিতরে পারলে ভালাইতাছে ওই তালা কে আনাই দে ওই মুখে পাকিস দাও তালা লাগা এমডি আছে খুব 18 আমরা কি মানুষ না 18 बिना नोटिस कैसे वो पकड़ कर दिया অফিসার বাড়ি কর অফিসার ডাকতে কে যার আগে অফিসার ডাকতে হবে না হবে না হবে না এই ভাবে হবে না হবে না হবে না হবে না হবে না এই ভাবে হবে না আমরাও তো চাই করেন করলে আমরা যাবো এখান থেকে আর দ্বিতীয়ত হচ্ছে উনি ওনার লাইফ টাইম ওনাকে এইটা আমরা নেক্সটে আমরা ডিএম এর কাছে যাব এরপরে আমরা চাইতাছি কি ওনাকে প্রথমে সাসপেন্ড করুন সাসপেন্ড করলে আমরা এখান থেকে যাব সোজা কথা আমরা কোনো আন্দোলন চাই না আমরা বিক্ষোভ চাই না আমরা শুধু জাস্টিস চাইতাছি তার কাছ থেকে এই লেগেই তো আমরা আজকে আইছি আজকে ওনার যখন রাবার বাগানে গিয়েছি আমরা ওনাকে দেখে আমাদের চোখের জল পড়েছে কেন কারণ উনি 4 বছর ধরে এত যত্ন সহকারে একটা গাছ 300 মতন গাছ এত লাগিয়েছে কিন্তু আজকে উইদাউট ইনফরমেশন কেটে ফেলেছে তো এটা তো আমরা মানতে পারি না না আমি তো এটাই করতে চাই এটাই যদি মনে করেন উনি ইলিগালি করে থাকে উনি যদি ইলিগালি করতে পারেন তাহলে তাহলে অ্যাকশন নোট আপনারা তো জানাইছেন তো সেন্সার তো জানাইছেন তো কালকে সেন্সার তো জানাইতে পারেন আমরা কাজ আমরা করতেছি কিন্তু আমরা চাইতেছি আজকের মধ্যে আমরা দুইটার সময় পর্যন্ত এখানে থাকবো দুইটার মধ্যে আমাদের আপনারা দুইটা পর্যন্ত থাকেন 5টা পর্যন্ত আমরা কোনো আপত্তি নেই কিন্তু অনগোয়িং সরকারি অফিসে তালা দেওয়া আমরা জানতে পারবো হ্যাঁ এটা আমার এটা আপনার কাছে এটা আপনারা
আইসেন এইভাবে আন্দোলন করতেছে এতে তারা আমি আর কিছু কইতাছি না কেন কইতেছেন আপনার আইসেন থাকতে পারে আপনার রিভেন থাকতে পারে হতে পারে করতে পারে আপনার আইনের মতন আপনি যা করবেন করেন আমরা কিন্তু আজকে তালা লাগিয়ে যাব যদি সাসপেন্ড না করে তাহলে আমরা সাসপেন্ড করার ইয়েটা হচ্ছে কি আপনার মানে কম্পিটেন্ট অথরিটি আছে তার তাইনের লিগ্যাল ম্যাটার এটা তাইনে ইনকোয়ারি করব কি করব না করব কইরা তাইনে যেটা আছে ব্যবস্থা নিব ঠিক আছে কিন্তু আমি একটা মানে ইয়ে হিসেবে আমি কইতে পারি যে একটা সরকারি অফিস যে অফিসটা চলতেছে এই অফিসটার মধ্যে কেউ ফট করে আয়া কেউ মনে করে কোনো কিছু মানে জানার অধিকার থাকলে আমরা তো জানার অধিকার সাথে কথা কেন তাইনে মানে গাছগুলো কাটলো নোটিশ ছাড়া আর তাইনে তো বাউন্ড টু গিভ ইউর আনসার ঠিক আছে এটা তাইনে তো ইয়ে না যে আমরা কই যাবো এটা তো পাবলিক সার্ভেন্ট আমরা তো পাবলিকের কই দেবো পাবলিকের কাছে আমরা দায়বদ্ধ ঠিক আছে না তো এটা আমি আমার ব্যক্তিগত কোনো ওনার দায়িত্ব উনি কেন পালন করছে না এই জন্য তো ওনাকে ইলিগাল করে থাকে ওনাকে ইলিগাল করে তাহলে কম্পিটেন্ট অথরিটি অ্যাকশন নিব অবশ্যই আপনারা কমপ্লেন জানাইছেন কালকে কমপ্লেন জানাইছেন আপনারা দেখেন না আপনারা ওয়েট কমিটি জানাইছি একটা পিরিয়ড তো অপেক্ষা করতে আমরা কিভাবে 5 দিন 7 দিন একটা পিরিয়ড অপেক্ষা করতে অপেক্ষা কিভাবে আমরা ডিউটি আমরা করব আমরা কারণ আমরা আজকের মতো দিতে পারেন পারেন তাহলে আমরা তালা লাগিয়ে যাবো আমরা খালি যাবো না খালি যেতে পারবো না খালি যেতে হয় ভাড়া দিতে লাগবে এরপরে আমরা যাবো আজকের মধ্যে ওনাকে সাসপেন্ড করতে তারপরে গিয়ে আমরা এখান ঠিক আছে আমরা স্যার আপনার কথা মানছি ওই স্যার যে এখানে একবারও আমরা সঙ্গে কথা বলছে না তিনি বেনিফিশিয়ারি যেতে আছে বেনিফিশিয়ারি কথা বলছি না এটা নির্মম নেই যারা কথা দিই দেখো আমরা বলে আরে আমি কি বেআইনি কথা কইছি তো হার নামে কথা কি আমি কি বেআইনি কথা কইছি আমরা কি বেআইনি কথা কইছি তাই না তাহলে তো তাই না আমার কাছে আমরা বিচার চাই বিচার চাইলে কি একদিকে বিচার পাওয়া যাবে নি তো বিচার না পেলে আমরা কাজ আমরা করতেছে এটাকে কম যে যে বিমান আছে তাহলে যে করে না হে করব আমরা তো দিছি তো চিঠি তো দিছি ডাইরেক্টর অফ সুইয়ারে দিছি এগ্রিকালচার দিছি 18 তারিখ পর্যন্ত 18 তারিখের মধ্যে অ্যাকশন নিতে কইছে এটা করব না করলে পরে আইন না আপনারা না আপনি কথা আরে ওই তালা মারো পুলিশ মাথা খারাপ পুলিশ
আমরা তালা দিতেছি আপনারা আন্দোলন চালিয়ে আমরাও জানা টাকা খাইতে কথা কন এমনি চলছে পারে আমরা চাই না কারো জানা এখানে বাধা প্রবলেম আমরা কাজটা আমরা করতেছি সবের সিস্টেম আছে তো সবের সিস্টেম আছে তো ডাক্তার কি মিডিয়া মিডিয়া কাজ আমরা দিব শুরু করে আমরা দিব শুরু করে গো আমরা সিস্টেমে করতেছি আমরা সিস্টেমে যাইতাছি তারা দিলে আমরা ওই সিস্টেম জানি কেন সিস্টেমটা আমরা শুরু করতেছি আমরা শুরু করতেছি আমি তো তাইলে সরকারি অফিসে তাইলে সারা কাজ করবে কারি 4 বছর ধরে ऐसे যে আছে ওনাকে ইমিডিয়েটলি সাসপেন্ড করতে হবে। নাম্বার 2, যার রাবার কাটা হয়েছে প্রায় 4 বছর, একটা রাবার গাছ যদি 4 বছর হয় অনেক বড় হয়ে যাবে, কিন্তু ওনারা বিনা নোটিশে ওনাকে কিছু জিজ্ঞাসাও করছে না, ডাইরেক্টলি গিয়ে তার রাবার বাগান সমস্ত রাবার বাগান কেটে ফেলেছে। আমরা দেখেছি ইভেন ওনার পাশের যে রাবার বাগান অনেকটা রাবার বাগান আছে, তাদেরকে একটাও রাবার গাছ কাটা হয়নি। তো উনি টিপ্রাসা বলে নন টিপ্রাসার রাবার গাছ কাটেনি, কিন্তু টিপ্রাসা বলে ওনার রাবার গাছ কাটবে, এটা আমরা মানছি না। এর জন্য অফিস কেন থাকবে অফিস মরাই তোলাই নাই চলে সময় একটা অফিস মরাই তোলাই নাই ওনার অফিসার, তো উনি ওনাকে সাসপেন্ড করতে হইবে আজকের মধ্যে, নাইলে আমরা আন্দোলন করব এবং আমরা লাস্টে আমরা তালা ঝুলিয়ে দিব। বাহ, কারণ টিপ্রাসাদের উপর অত্যাচার আমরা মানবো না। কারণ উনার পাশে অনেকটি আমরা দেখেছি, আমরা নিজেই ওখানে গিয়ে আমরা সার্ভে করেছি, ভিজিট করেছি। আজকে আমরা দেখেছি ওনার পাশে একদম লাগানো অনেকগুলা রাবার গাছ আছে, কিন্তু ওদেরকে একটাও গাছ কাটা হয়নি। তো আমাদের টিপ্রাসাদেরকে এইভাবে আমাদের টিপ্রাসাদেরকে যদি দমকি দিয়ে এবং রাবার গাছ কাটিয়ে আমাদেরকে শান্ত করাতে চায়, আমরা মানব না। আমরা চাই এটার ন্যায্য দাবি। প্রথমে যাদেরকে এসে অফিস অর্ডার করেছে তাদেরকেও সাসপেন্ড করতে হবে এবং এসে ওনাকেও আমরা সাসপেন্ড করতে চাই। বিনা নোটিশে কেমনে কাটতে পারলো? কোনো নোটিশ দেয়নি এবং আমরা দেখেছি উনি এত কষ্ট করে রাবার গাছ লাগিয়েছে, লাগানোর সময় তো একটা নোটিশ দিত। যদি হয়ে থাকতো এটা যদি ফলের বাগানের হোক বা এগ্রিকালচার ডিপার্টমেন্টে যদি হয়ে থাকে, 4 বছর উনি কি করেছেন? উনি তো একটা নোটিশ দিতে পারতো। উনি যেভাবে কষ্ট করেছে, একটা রাবার গাছ উঠানো কত কষ্ট আমরা জানি, কিন্তু
ওনাকে কিচ্ছু না বলে কিচ্ছু না জিজ্ঞাসা করে ডাইরেক্টলি গিয়ে রাবার গাছ কাটানো হয়েছে। এটা আমরা মানছি না, আমরা মানবো না। তো এই কারণে আমরা আজকে এবং আমরা ওনাকে জিজ্ঞাসা করেছি উনি আমাদের কাছে এসে বলেছে যে আমার 300 350 মতন গাছ, সমস্ত গাছ 4 বছরের সমস্ত গাছ আমার পুরা শেষ। এইরকম আমাদের ত্রিপ্রাসাদের উপর অত্যাচার কেন? আমরা জবাব চাই, শুধু এসি অফিস না। ক্ষতিপূরণ করে বিচার সীমা খাই নাই, সাসপেন্ড সীমা খাই নাই, ওইলা সাসপেন্ড গরিব উপর লাঠি দেওয়া চলবে না। আইন সংবিধান তো নোটিশ ছাড়া রাবার বাগান টাইমান যে সম্পর্কে আগে নোটিশ মা খাইব, কারণ এটাও মানুষ, এটা ত্রিপুরা নাগরিক, ভারতীয় নাগরিক লাগিয়েছে, যার কারণে এটা এই রাজ্যের জনজাতি আমাদের উনি দিন মজুরি করে খেয়ে বাঁচে থাকে। রাবার গাছ এর মাধ্যমে কিছুটা ইনকাম যদি হয় উনি এইভাবে খেয়ে বেঁচে থাকবে, তো ওনার পরিবার। তো যার কারণে আমরা এই দাবি নিচ্ছি যে ওনাকে যেন লাইফ টাইম কম্পেনসেশন দেওয়া হয়, নাইলে আমরা এখান থেকে যাচ্ছি না। আজকে আমরা আন্দোলন এবং এসএকে তো আমরা সাসপেন্ড করতেই হ্যাঁ ওনার আবার কাছে যেটা হচ্ছে পানি করতেছে, পানি করতে তারা আমার এখানে আমরা অসুবিধা কি তাইনের জানাইছিলেন মালিক এভাবে রাবার কাটা যায় এলে তো তানে অন্যায় করতে দেখতে তো তানে অন্যায় অন্যায় করছে কিন্তু আমরা এখন মিডিয়া ব্যক্তিগত আন্দোলন করতেছি, আমরা 100% সাপোর্ট করতেছি। আন্দোলন করছি যদি সাসপেন্ড না করে আমরা তাহলে মানবো। দেখেন উপরে জানাইছে উপরে আমরা 100বার জানাইছি, দুইটা পর্যন্ত মনে হয় কেউ কোনো ছোটখাটো বড় যে কোনো কেউ সমস্যা হয়েছে আইসে, এতে আমরা কোনো ইয়ে না, কিন্তু এটার একটা সিস্টেম আছে। মনে করেন তাইলে আজকে আমরা দাঁড়াই দেখেন তাইলে কাজটা হচ্ছে না, এবার নেক্সট হবে আইন
এরপর না না নেক্সট টাইম না এখন করতে হইব আমাদের কাজ এখন বলতে কোনো কিছু হবে না। আরে ভাই শোনো, এখন বলতে সিদ্ধান্ত নিতে সময় এত টাইম লাগছে নি আরে লাগছে কেন কি কি কইছ লাগছে কেন লাগছে না? কি লাগছে না তো সব জায়গাতে চিঠি দিছে তো কি চিঠি দিছে দিছে? ডিএম এর কাছে চিঠি দিছে ইওর কাছে চিঠি দিছে সব না জায়গাতে না চিঠি মালিকের দিছে। কাছে চিঠি দাও এটা যদি তাইনে না করে থাকে তাইনে প্রশাসনে বুক দাও তাইনের কাছে তো এটা তো ইনকোয়ারি হইব তো ইনফরমেশন দেওয়া তাইনে যদি ইলিগাল করে থাকে তাহলে তো ইনকোয়ারি হইব তো তাইনে রেগে এর জন্য তো আমরা অপেক্ষা করতে হইব তো তাইনে 2 দিন অপেক্ষা করতে 3 দিন অপেক্ষা আমরা করতে দুই দিন আমরা এক বছরের মধ্যে কোনো একটা কাজ করতে গেলে পারবেন না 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 পারবো পাবলিক পারবে সব কিছু পারবো পাবলিক কি হলে পারতো না পাবলিক এভাবে আরে পাবলিকে সবাই পাবলিকের এটা আপনারা 10 জন আছেন যে পাবলিক না দেশের সবাই পাবলিক দেশের সবাই পাবলিক তাইনিকে আপনার ডিউটিটা করেন আমরা আন্দোলন করছি 2টা পর্যন্ত অপেক্ষা করব এরপরে আমরা তালা লাগাবো আমার কথা এটাই আমার কথা শুনে না এটাই আমাদের ফাইনাল কথা পারতেন আপনারা আন্দোলন করতে আন্দোলন করুন আমরা লাগাবো ঠিক আছে আপনারা আন্দোলন করতে তালা দেওয়া যাইতো না তালা লাগাই না দিতে হবে বুঝছো আর 40 মিনিট লাস্ট 40 মিনিট তাদের সাথে একটা আপনার মানে প্রতিনিধিমূলক একটা পাচন যান তাদের কী করে আপনারা দেখেন তাদের যদি কথা যদি স্যাটিসফ্যাকশন না হয় তারপরে পরবর্তী সময় আপনারা যেটা মানে আপনারা একটা ইয়ে করেন স্লোগান নাই রহা রবাগা দাও তারা যারা ওখানে স্লোগান রে এখানে আরে আরে স্লোগান করো হ্যাঁ ওখানে রেডি করে ও মনাদন ত্রিপুরা আবার বিনা নোটিশে কাটা চলবে না মনাদন ত্রিপুরা বিনা নোটিশে রাবার কাটা চলবে না अब बिना कब क्या बनाओ रिखुड़ी छड़ी और उनको बुला लो अरे कहाँ यहाँ हमारे कुछ भाई आए थे जिनका कुछ इशू था लैंड से रिलेटेड। तो अभी के लिए जो भी मैटर हुआ है, जो भी कुछ भी प्रॉब्लम हुआ है, उससे रिलेटेड एक डीएम सर ने प्रॉपर इंक्वायरी इनिशिएट करवाया है, जिसका रिपोर्ट अगले 1-2 दिन में आ जाएगा। तो फॉर्मल सॉल्यूशन हो रहा है उस चीज़ का। जो भाई यहाँ आए हैं, मैंने उनको भी यही एश्योर किया है कि जो भी सॉल्यूशन होगा फॉर्मल तरीके से एडमिनिस्ट्रेटिव साइड से होगा। आप भी अपना पक्ष रखिए, वो भी अपना साइड बताएंगे। प्रॉपर सब मिलके बैठ के बात करके ही सॉल्यूशन होगा। तो ये सब बातें हुई हैं, भाई सब एश्योर हो गए हैं इस चीज़ को लेके। तो और मैं इनको भी धन्यवाद देना चाहता हूँ कि इन्होंने मेरी बात सुनी, सबने मेरी बात समझी, आपस में मिलके बैठ के बात की तो उससे सॉल्यूशन हुआ। धन्यवाद। आपका आवाज नहीं है कौन पीएस के एसडीपी? अच्छा, मैं एसडीपीओ बिलोनिया हूँ, ऋषभ नाम है मेरा। तो ठीक এখানে বাইটং নাই বস হওয়া 2টা পর্যন্ত এই অফিসার গানা বরং গানা এই সম্মানিত মহাশয় পুলিশার আমাদেরকে 2টা পর্যন্ত অপেক্ষা করতে লাগে কইছে 2টা পরে যদি সমাধান না आपने जो तक बोले दूसरा आपने
산다간 다 땀땀 থাকে 아이는 눈빛 백사들이니까 허이도 매는 백사 하이는 이게 다리 가이나 এখন আপনি কোথাও বলে দেখেন আমি তো আমারটা বানাই যদি আজকের মধ্যে হয় তাহলে আমরা এখানে আমারটাও বানাই আমারটাও আমরা জানাই আসছি আজকের মধ্যে যাতে সাসপেন্ড হয় আমরা এটা চাই আমরা দুটো পর্যন্ত অপেক্ষা করব দুইটা পর্যন্ত আমরা কথা বলবো Bodi no tan. Egor kati bibino tanu. Tam ni bagi tan kah. Ko sago je bongi jaga ai sago bongi record kala bongi jaga thini. Ai sago. Bongi je tini jaga record tini jaga to hole bok আমি বা আমার যে কোনো কুপি কাগজ নন মানে যে বমি জায়গা নিয়ে ওরা কাটা কাটা দিয়ে টাইম আগলা মনে উঠে খানি তো আমার কুপি একটা কাগজ নন বলে আর আমি কে শুননা বলে বড় কয়েক সারা কোনো নোটিশ সারা চাম কোনো নোটিশ হবে আমি সেই সারা আমরা ফটলে কানে শুকাবো এই উদি সুপারেন্টের বই হেক তো আমরা আমরা যে কোনো কথা ওই এমলে যে স্বপ্ন নতুন আমি দিতেও তোমরা বিটি বক খাইবা আমি খাবে যে বব তো বব চিনি খাবো না আদা কানি নন ট্যাক্স মারো নন আইসো ada kan tekstur ni sarla yang klub bawang kita baiknya nono tekstur yang ada kan bersama cara ini dia punya surung no, esoknya ada kan ini tekstur malam lebih bagian hari ada kan kalau ini kelang serat bang mani lah kayak ini sih yang drum yang satu perlu kita bawa kayak yang potlan cara no kayak tangsel konang aku juga sudah mama cara untuk tangsel bawa kalau deh nono rasa ni bayar kono bawa sini lagi mau ini jaga nono kabel sekarang aku endle itu sabaran potlan itu tangsel dulu Ini om sakit ketal kayak mana itu lah mata. Tapi awan saya agak rokai jadi tong aja oke. Sini ujung kisah ni juga tong sini ujung jaga. Raja tong kabar oke. Kita mau kewan sini. Om kawan sini. Ini ni hari ni je ketal kayak mana. Itu tan sama jinon nung saya ada. Tunggu ang bo. Nin bukan tan. Ani sang sih sana bo ano polis itu tunggu sikri tunggu ano ang sih ang kamu ni bono hinggil bo tani bono hinggil bo tani mani andi lo gak ni goro bo kayak. No tanan ni sigang kono notice ogdo ka tanan do. Kono notice lo juga kono ni থেকে বা প্রসেস থেকে কোন নোটিশ করতে যায় না কোন দিয়া না nin bukan tan tong tan nona sikiri lawo. sikiri tong
उनको बुसुक बांगनी ना रात Ano जेता to 300 ka rato. 300 ta sana 300. Pag yung mo tong time ni no, mani ang rang ko rin mo ang mani dekan sipiro na yan, sila arbol mo tung na ito ka. Sila ang kam sila itong ngayon gagawa, mani magin hazura, mani manong tuloga, ang mga balong ko yung itong mga wansi ko nito. ning ka ba bahke kai che ni sak ba chung rang pu sa khidi jakai na ka Ano sa ano nang mani sibiyom nang kayo ang bondon do lasa. bondo do na wi kai mani একটা গ্রুপ থেকে ছোট গ্রুপ থেকে দাও রাং লাগা কোনো লাগে তো তাই তাহলে তো এরকম ছিল তো আমি nin bumo নানি মনে দন কি করে karan bumo কারণ ও বান্দা কলমি akala 11 তারিখ দিন না 11 তারিখ দিন আপনি আং বো তঙ্গো আং তংখনো আং মানা খালে মানে বগানো হুমকি রই তঙ্গো দম গই তঙ্গো প্রশাসন তঙ্গো থাকলে রেস্ট খালে নাই তাম বাজার তার দি আং সাই তঙ্গো লব ক্লাং তো সেসুং আং কোন খালে মানে একবে নাই মেটং কোন দম আপনি বকন দম হই দেখেন না বসাগো কোন গতা খালে দি মানে আক্রমণ খালে চেষ্টা থাকলে দি ওর বাধা সৃষ্টি থাকলে দি এখন নিনো না আমি কেস খালে রনো কেস নাই অ্যারেস্ট নাই সব ini kosita bu khangole tanja ani tong mane 350 tong mane 300 বসং তাম no kebo mane khangai ni no notice of khanga ni no notice কোনো আন্ডার কোনো নোটিশ থাকে গিয়া কোনো নোটিশ কোনো রজে গিয়া আনো কোনো নোটিশ নি চানোর থেকে গিয়া আং 4 বছর ধরে এর মানে 4 বছর রাখা তাই মানে দোকান কোনো নোটিশ রজে গিয়া gabar ban kai এই রোগন bagan ke tanja ma sinja na te ko ni আনি বাগান গানাগো আসলে এখান থাকলে তো অনেক কক সাথে আনি বাগান কাকো যে ওয়ানছনি বাগান তো মানে বলে বহে ফাটিবাড়ি খালি চারি হি চাষ খালে মানে যে বক জবরদস্তি খালে কোনো জাগনা লাগে সার তো বমি তার আন্দে টান দিয়ে সুগান চার আনি কো খালে শুধু আনি টানি নু আনি যদি বাগান এরিয়া খালে আনো নোটিশ দি প্রত্যেক আনো নোটিশ দি আনি নোটিশ করে গেলে নু এরপরে সারা কান্দি আন তো কোনো নোটিশ দি গিয়া ke jeta nai ro bo department থেকে নি ro labar tani ব এগ্রিকালচার ডিপার্টমেন্ট ni ni aaj jaga te ko আনি রো সারসাত কানি মতন জায়গা তো na kita am khalai আন কৃষি কাজ খালে তো কৃষি খালে তো জমি টমি খালে কোন রকম চলি ye na labar kai man ke ni ko ke ni pa ti da kai na kai কম মানে পকেনি থেকে বলতে আং অনেক কষ্ট হলে ন আং বন্ধন লেখা একটা সেলফ গ্রুপ নিরাং লেখা গ্যাং মনে অনেক কষ্ট হলে ন মানে রাং সুবিধা তাগো তাগো আনি যে রাংলা মানে রিং আন তাগো পাই আকো হিসাবে অনেক কষ্ট খালে তবু আং অনেক বাগান আং সিং সিং মানে বেশিরভাগ কাজ লেখা মানে বলং ফুকা বেড়ার লাগাইখা মনে খালি অনেক কষ্ট হলে লাগে tabuk je o jaga nai man thang bodolo kai mani nor no tam honi ko sari kam thanga kalau tak sini ro sar hajak ngo sini ngo MPC sarbo hajak ngone debedi sarbo hajak bo sakaje aro purni থেকে একটা নোটিশ থেকে ডিএম হোকা এই ব 18 তারিখও মানে বিনি অবস্থান নিছাও 18 তারিখ পর্যন্ত মানে নাসিং দিহি ছাগো 18 তারিখ পরে মানে ইনকোয়ারি খেলে এরপরে কোনো বারে খেলাতে বা বারাই বিচারণ বিনিব সলিউশন মানে ছানি নিছাও nor bo jaga tini paika mo রাজনগর কৃষি দরভাই jaga tini andron themni tin tabuk jortin na ni obo je sajek na je andron themni তিনি মো আন্দোলন মাথক জানাইয়া মো তাবো শুনো যে টাইম রাখা মানে 18 তারিখ পর্যন্ত 18 তারিখ পরে যদি দিতেছিনি যে বঙ্গন দাবি ন সুন দিতে মায়া কলরো আর কত খেলে আন্দোলন নব সুমন গত সগা আসি তোরা সুন নাসিম তুই তো সরকারি রুল যাতে বেন নেই সুন খায়া রাইন মানে আইনি থেকে ন সুন কগলাই চলনো বা আইনি ডিমান্ড সুন লানো jadi ni bok ani bu mana don tipura para banda koloni ini Rasnagar blog है ना Rasnagar blog आपको बता रहा था उनको ठीक है आप ले आइए अच्छी बात है कि ऐसा कभी नहीं होता कि कोई भी कुछ भी चीज़ आपने दिया और वो किसी ने फेंक दिया और सीधा डिप्टी डायरेक्टर एग्रीकल्चर डिपार्टमेंट को लिखा है उन्होंने ठीक है ऐसा भी नहीं है कि सिर्फ इंटरनली यहाँ पे मैटर सोल्व करके किताब बंद करके फेंक देंगे ऐसा नहीं होता यही मैं आपको बताना चाह रहा था तो ये सॉल्यूशन हो रहा है
ठीक है, तो ऐसा बिल्कुल नहीं हो सकता कि सॉल्यूशन किसी चीज़ का आपका नहीं होगा, और वो भी तब जब आपका प्रॉब्लम इतना वाजिब है, इतना वैलिड है। अगर वैलिड प्रॉब्लम है आपका, सुना भी जाएगा, सॉल्यूशन भी होगा, सारे काम होंगे। ठीक है, तो इस चीज़ में क्यों घबराना है यार? और एक बात है, वो तो एक गवर्नमेंट एम्प्लॉय है, उसको तो पता होना चाहिए उसका जमीन में जाके जो रबा करना है, तो उसको पहले नोटिस देना चाहिए। वो उसको जानकारी है, वो ऑफिसर है, उसको तो गवर्नमेंट का लोग तो जानकारी है, फिर भी वो नहीं लिया। उसका पास तो नहीं दिया ना, कई लोगों को एक साथ दिया था, इसमें इनका भी उसका पास तो नहीं मिला। इनको इंटीमेशन जो दिया है इंटीमेशन रिगार्डिंग इलीगल ऑक्यूपाइड राजनगर कृषि इस महीने को 9 तारीख को वो पेपर उसके पास तो नहीं है ना, वो तो उसका पास होना चाहिए। आप लोग को बनाया है ये जो सब 19 आदमी का दिया काटने है, से पहले एक 19 हफ्ता आदमी से से आप लोग बोल रहे हैं कि ठीक है आप लोग का जायज़ है, आपका कौन बिलीव करेगा सर? तो ये जो 19 आदमी सर ये जो नेक्स्ट प्रोग्राम में कटा है, 2 आदमी है प्रोजेक्ट और बाकी जो 17 आदमी है सबको दाग तो आप देख सकते सबका हैं जनरली कटे, ऐसे कोई पर्सनल कोई डॉक्यूमेंट ऐसा नहीं नहीं ऐसा नहीं, लेकिन आपने जो दिखाया उसके पास नंबर 1 इसलिए मैं बोला नंबर 2 मैं बोला कि आप आपके साथ 4-5 आदमी जाके एक बार बात करके दिखा नहीं नहीं, चलो ठीक है, इनकी बात नहीं देते हैं, ठीक है, एक बार बताओ आगे। फिर बाद में आपने 9 तारीख को दिया है। इन लोगों का बात है सिर्फ एक नोटिस से क्या हो, आप मिला कि नहीं मिला, कंफर्मेशन तो चाहिए। हाँ यही है, मेरे लिए तो नहीं काम कर सकते ना, एसडीपी से मैं अगर कंफर्मेशन चाहिए तो काम नहीं कर चलो सकते। ठीक है, समझ गया, आप सुनो मेरी मैं बात। अगर कोई एग्जीक्यूशन करता कि हूँ आपने लेके तो तो पहुंच गया, पहुंचेगा। बात कर लेते हो तो दिल में तो आपको दुख सही में पहुंचेगा। आप जब बोलोगे, मैं अगर लीगली वो बोलना चाहूँगा तो आप पकड़ेंगे मेरे को, जो सब आप ऐसे कैसे बोल रहे हैं, ये तो ऐसा नहीं है। और यही मैं बोल रहा हूँ, और बल्कि आप लोग जगह ठीक है, जगह अगर हो गया तो बनानी है जल्दी। ठीक है 9 तारीख को दिया गया, मैं माना, लेकिन उसके पास नहीं गया, नंबर 1। नंबर 2, अगर उसके पास कुछ कंफर्मेशन तो चाहिए ना, आपके पास गया कि नहीं गया, कौन लेके गया। ये प्रॉब्लम यहीं पे सॉल्व कर देते हैं। नंबर 2, उसके बाद उसको वो जो किया है इतने दिन 4 साल हो गया, आप तो कुछ भी नहीं किया उसका, जगह उसका था, ठीक है, गवर्नमेंट का प्रॉपर्टी कोई भी है, सब कुछ गवर्नमेंट का ही है। जो हमारा तिपरासा जितना भी है उन लोगों के पास पट्टा ज़्यादा नहीं है, और जो लैंड होता है ना, सब खास लैंड होता है या तो फॉरेस्ट लैंड होता है हमारा जो तिपरासा का पास। तो अगर हमारा दादाजी यहाँ रह रहा है, हमारा मतलब पूर्व पुरुष जितना है वो लोग यहाँ रह रहे हैं, तो यहाँ हम कुछ भी नहीं कर पाएंगे। ये तो ठीक है, अब दोनों बात का सॉल्यूशन देता हूँ। 3rd नंबर, उसको अगर उस जगह को अगर लेना है तो उसके बदले में उसको क्या देना है, ये भी तो क्वेश्चन है ना। अगर हमारा रोजी रोटी आप छीन रहा है लेकिन कुछ भी नहीं देगा, ये तो नहीं मान सकेगा ना। समझ गया मैं। कंपनसेशन तो देना ही पड़ेगा। अरे सुनो, तीनों बात का सॉल्यूशन। पहला बात आपका था कि इनको नोटिस मिला ही, मैं आपकी बात मान ली, मैं उनकी बात मान ही नहीं रहा, इन्होंने नोटिस दिया नहीं दिया क्या। अगर ये बोल रहे हैं अभी इनको नहीं मिला तो मैं ये मान के चल रहा हूँ इनको नोटिस, ठीक है। दूसरा बात आपका था कि 4 साल से वहाँ पे हो रहा था, किसी ने किया। तीसरा बात आपका कि उसके बदले कुछ कंपनसेशन मिलना चाहिए, अगर वो ले रहा है तो देना, तो पहले से ही उसको बोल के उसके साथ सोल्यूशन करके अगर लेना है तो वो भी उसका मर्जी से वो देना चाहिए क्या, तो ठीक है, ठीक है ना। अभी देखो, अगर मेरा जगह में आप अगर ये खास लैंड है, ये मैं रह रहा हूँ, अगर हमको मतलब कुछ भी करना है तो परमिशन किसी के साथ मतलब नहीं लेके उसका अंदर हम पूरा काम देंगे, फिनांशियल भी समझ। अब देखो, नहीं तो गांव का मुखिया है, उनका साथ बात कर सकता है। आपका डिसीजन लेना तो बहुत गलत है। पूरा मैटर ही समझ गया मैं आपका। एक तरफा डिसीजन नहीं हो सकता, मतलब कोई ऐसा नहीं कि ऊपर बैठा वो एक पेन से लिख के कोई भी डिसीजन बना, सब बातचीत करके सबको इन्वॉल्व करके ही डिसीजन। उसको बोला गया था कि टैक्स, क्या टैक्स देना पड़ता है, ठीक है, पैसे खाने वाला टैक्स है ना। उसको बोला गया है, बोला उसको टैक्स देने के लिए, क्या टैक्स देना चाहिए। अब
अब मैं बताता हूँ आपकी सारी प्रॉब्लम क्या है। इधर अपना ज़्यादा चीज़ें ठीक है, आपने तो 4 प्रॉब्लम बताया ना, 4 प्रॉब्लम में से एक का सोल्यूशन इस ऑफिस में नहीं है। ना तो ये पॉलिसी डिसाइड करती है क्या होगा क्या नहीं होगा, ना ये कंपनसेशन देते हैं। इन्होंने जो किया है ना, बस वो इनके हाथ में था। वो क्या हुआ क्या नहीं हुआ वो हमारे पास सामने आ ही जाएगा परसों तक। बाकी इनके हाथ में कुछ नहीं है, ना ये कंपनसेशन दे सकते हैं, ना ये आगे का पॉलिसी डिसाइड कर सकते हैं। तो इनसे बहस करके फ़ायदा क्या है? हम बात तो उनसे करें ना। अब मेरे एक बात बताऊँ, मुझे कोई प्रॉब्लम है, उसका सॉल्यूशन आपके पास है, पर मैं हमेशा इनसे बहस करता रहूँ, उस चीज़ का कोई फ़ायदा है? तो वही मैं आपको कह रहा हूँ, जो हुआ है उसका बिल्कुल एक्यूरेट फैक्ट्स, एक्यूरेट रिपोर्ट आपके पास परसों तक आ जाएगा। परसों डीएम साहब के पास आएगा तो 19 तक आ जाएगा आपके पास, मैक्सिमम 2 दिन है बीच में बस। तो वही है, जितना जो भी हुआ है उसका ऑनेस्ट फैक्चुअल रिपोर्ट आपके पास 2 दिन में आ जाएगा। आपको भी पता चल जाएगा क्या सही हुआ है क्या गलत हुआ है। और अगर गलत हुआ है, अगर गलत हुआ है तो आपको ये भी पता है फिर क्या फॉलो अप करना है, आपको किसको लिखना है, किन से बात करना है, कैसे लिखना है, इनके थ्रू लिखना है, आपके थ्रू लिखना है, वो सब आपको पता है। तो सॉल्यूशन वही है। इतना बहस का कोई मुद्दा है ही नहीं। जो आप बहस कंपनसेशन लैंड ये सब जो आप बता रहे हैं ना, वो यहाँ कुछ भी हो नहीं है, कुछ भी नहीं है क्या? अगर उसके पास नहीं क्यों जाके तो उसी का तो रिपोर्ट आएगा ना, उसका रिपोर्ट ये आएगा तो तो बोल रहा पता है चल ना, जाएगा। अगर उसका पास पावर नहीं है कैसे करता है? किसे जाके करता है? इतना बड़ा ये तो सवाल हाँ, है। ठीक है। अब जो हुआ है उसका रिपोर्ट आएगा तभी तो पता चलेगा ना। लीगल काम कर रहा उस है। रिपोर्ट बेलाइका हामबाय सिनि ससियेल मिडिया नायथंनाय तै ससियेल मिडिया थुमनाय रकनो तिनि जों सपायका सिनि मनादन त्रिपुरा बिनि रवार बुफां तानजाकमानि मरिसिमुगे राजनगर एसए ऑफिस जों अर फायै जों आंदोलन खालायहा जे कुनु नोटिस सारा सिनि मनादन त्रिपुरानि नुगो माने बागाना फायै रबार बुफां तानखा अबनो जों सुस्थ बिचार सानो अबनि बागै जों तिनि आंदोलन खालायखा एवं डीएम नि आरो चिठि हरका सिनि टीटीएडी सिनि सीएम नि बिसिंते एवं डीएम जोंनो एनश्योर खालायखा लेटार हरका जे जों ताबुक मानखा लेटार जे 2 दिननि बिसिङाव अब इनक्वायरि उंनाय अबनि नायज दाबि नरं माननाय जे उंमानि अबनो फुल इनक्वायरि खालायै अबनो बनो जदि सस्पेंड खालायते एंक्ला जों सस्पेंड खालायनाय हने जोंनो कायसे लेटार हरका तो अबनि बागै जों दिनैनि आंदोलन जों अरनो स्टप खालायखा एवं जों डीएम बायबो मालायनाय एवं जों डीएम बायबो कक्सालायनाय जदि सुस्थ बिचार जदि जों मायाहला जों तैसा अमाहाय अबनि स्लाइटेबो कठोर आंदोलन जों खालायनाय एवं जों त्रिपुरा सानि बागै दंगो जिनि डिमान्ड एवं जिनि मानथा अधिकार जदि मायाहला जों सब समय जिनि त्रिपुरा सानि बागैनो दंनाय एवं जिनि बुबाग्रा जोंनो अबनो फुनगो जे त्रिपुरा सानि बागै जों सामुं मातांनाय त्रिपुरा सानि जदि प्रॉब्लेम होक्लाबो जत त्रिपुरा सा और एक उंगै थानसा उंगै यूनिटी हलसे जिनि मानथाय अधिकार जों माननाय हनि जों विश्वास खालायो अबनि बागै जिनि मनोराम त्रिपुरानि बागै जों तेनि अजागा फायै जिनि आंदोलन माखलायो एवं नरक नुखा जों बिनि बागानबो थांका बिनि बागान एमन फ्लाय तानै पाइका अबनि जों सुस्थ बिचार नायो जों डीएम नि और जों लेटार नाय जों 3टा पॉइंट नाय एकटा अंका एसएनो इमिडिएटली जों सस्पेंड माखलायनाय जे रिपोर्ट नि मते नंबर 2 अंका बिनि लाइफ टाइम इंश्योरेंस बा लाइफ टाइम कम्पेनसेशन मारनाय एवं 3 नंबर हा बनो जे जागा तंगमानि अ जागा तैसा बनो राबार बुफां बनानि बागै बनो फान बा बनो सब किछु खायरनानि बागै व्यवस्था माखलायनाय तो अबनो चिनि दाबि असंसाय जतना हामबाय अबनि बागैनो जों नायदि त्रिपुरा साराव जों मा बुजिनाय प्लेनिंग खालायै चिनि त्रिपुरा सारावनो बाहायके बिनि हानो सेगै नाय मानाय अबनो वानसुगो अबनि बागै जों नुखातिनि अ जागा गोबांमा नरगबो नुखा राबार बुफां गोबांमा कटर दंगो किन्तु फांसाबो दानजागिया चिनि त्रिपुरा सानि उंगै त्रिपुरा सा हने बनि राबार बुफां दानजागो अबनि बागै जों चिनि जे बुबाग्रा बार तानि मुक्ति कलाय साबा जे त्रिपुरा सा थानसा मांगनाय अबनि बागैनो थानसा उंदि हनो जों तिनि जदि इ जागा फाया हंला बिनि जे मानथा अधिकार बा कोनो दिन मायामो एवं तिनि डीएम खुद चिठी बा तिनि लेटार साइन माखलाय रहका जे 2 दिननि बिसिनो इनक्वायरि कमप्लीट खालायदि हनि
তিনি যদি जोंनि जागा फाय आंकला जों যদি अजागा आन्दोलन होय थानसां यांकला जों मायामो अबनि बागै जत तिप्रासा जे पलिटिकल हनि जों अर खायावै जों तिप्रासा हिसाबै जत जागागो जों मा थांलायनाय जों सुबालायनाय एवं चिनि सुबामानि बिसिं तैसे चिनि तिप्रासा राव ताबो सचेतन नंनाय एवं चिनि तिप्रासा मानथायना माननाय हनि आं आसा खालाय जतना हामबाय अर प्राय बसकानि उनो 4.5 कानि दं 4 बसरनि चारा जत तानि पाइखा अबन और प्राय 350 नि बफां दं अब पूरा तानि खिबजाखा जों मुथाङै नायखा पूरा तानि खिबिका एकदम कटर कटर बफां तो अब हाय चिनि और इनजास्टिस जदि खलायला तिप्रासारा कोनो दिन चुप दंला तिप्रासानि मानथा अधिकारनि बागै जों चबा कटर खलायनाय जों तिनि एसपी बा चिनि एसडीपीओ बाय जों सालायका बबो एनश्योर खलायका जे नेक्स्ट टाइम जदि नरक जास्टिस माया हला नरक जे तालारनि फायमानि जों तिनि तालारनि फायमानि नरकरै माननाय हनि जों एनश्योर खलायका अबनि बागैनो जों तिनि चिनि जे अरनि प्रोग्राम बा चिनि अरनि डिमान्ड जों अर तिनि मथाका जों 2-3 दिन परे जों तैसा नायनाय रिपोर्ट नायमानि परे जों तैसा फायनाय हामबाय नायदि नरक जत मीडिया रक साइमानो त्रिपुरा राज्यगो जों सन अफ सुएल जों त्रिपुरा राज्यनि बसा अरनि आचाइमानि सिमि चिनि हा किन्तु चिनि हागो त्रिपुरा सारावनो गोबां मा जों नुखा थंजक माने गुलिखय बुथार माने कोनो जास्टिस माया चिनि ब्रैराव रमफ्रे जां माने कोनो जास्टिस माया चिनि गोबां मा जागो जों नुखा चिनि नुक होक उठाइरवै अजागो सरकारनि प्लेनिं खालामनानै जों नुखा तो अमाहाय चिनि त्रिपुरा साराव जदि थानसाङि हला अबनि बागैनो चिनि डिमान्ड तमाबा चिनि बुबाग्रानि डिमान्ड तमा तंबा ग्रेटर त्रिपुरा लैंड सारा हायकेबा चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सारा चिनि त्रिपुरा साराव थाङै मांगलाक जों माइक्रोस्कोप माइनरिटी उङै थांका आजके सिं त्रिपुरा राज्यनि सन अफ सुएल उङै चिनि त्रिपुरा सानि बररक तिनि अजागो चिनि प्रायोरिटी करै चिनि बररक सेफ करै चिनि चलारक गोबां मा बर तगै बुथार जांमानिबो बिनि कोनो सल्यूशन माया नर नुगै मानखाना ओएनजीसी नि ताहना नटबो गोबां मा चिनि बररक उच्छेद खालायजागनानि जों नुखा तिनि अमाहाय चिनि मनोराम त्रिपुरानिबो चिनि बुफां तानै सब किछु सेस खालायरहा तो अमाहाय के खलायै चिनि त्रिपुरा सारावनो तेइसा तेबो करै खलायै अ त्रिपुरानि नरक नुखाना ओ कयेक दिन आगे त्रिपुरा सानि त्रिपुरा राज्यनि मालिक साबो नर नुखाना अबाहाय के सावै त्रिपुरा राज्यनि मालिक बांगाली हनि गोबां मा जों नुखा चिनि बुबाग्राबनि एनसारनानि गोबां मा पार्टी तिनि कांग्रेस उंथुं सीपीएम उंथुं बीजेपी उंथुं गोबां मा बरक सावो त्रिपुरा राज्यनि मालिक नों ताङै हायके साहनि किन्तु अथच आमरा बांगाली रक सामानि समयो एकटा कक साना रोङिया तिनि सिनि जितेन चौधरी हिंदी बबो कायसा त्रिपुरा साङै कक साइमिया जे त्रिपुरा सानि त्रिपुरा राज्यनि मालिक त्रिपुरा सासे हिनि ब एकटा कक न साइमिया तिनि सुधीराय बर्मन कांग्रेसनि गोबां मा दङ बरकी साथे साकाबा कोनो दिन त्रिपुरा सानि मालिक त्रिपुरा राज्यनि मालिक साबो सामिया बर उल्टा बुबाग्रा जखन साका त्रिपुरा राज्यनि मालिक आं हनि कारण जों साइमानो त्रिपुरा राज्यनि मालिक साबो चिनि बुबाग्रा कारण बुबाग्रानि बिनि चुसुइसे तिनि एग्रीमेंट साइन खालायो भारत हा कतरबाय एग्रीमेंट साइन खालायमानि परेसे त्रिपुरा राज्य भारतनि एकटा अंग हिसाबै तिनि अंगमानि जों जत सियो बिनि बसानि बसा हंकाबा बिनि बुसुक सब राजानि बुसुक हंकाबा बबो त्रिपुरा राज्यनि हानि मालिक उंनाय बोले जों अबना जों बुजिनि नांनाय जे त्रिपुरा साराव जदि तागबो पलिटिक्स नि वानसु होला चिनि त्रिपुरा साराव कमरनाय फाइदि जों त्रिपुरा सा ऑल त्रिपुरा सा जों जत थानसाङै चिनि मानथाय अधिकारनि बागै जों सालायनि नांनाय चिनि मानथाय अधिकारनि बागै जों दाबि माख्लायनाय अबनो सानि मुसुं हामबाय।